पिला तोर केंता करूछे गो छोट बड़ तो कहे कहले होए हां कि नहीं जे कहले सिनहबा ना थुकना के केंता मोल को केंता मन को छे ई कथा कहबा लागि मोर घर के आसी छ ई कथा में कहबा लागि आर किछि कथा भी नहीं ई कथा आर किछि कथा भी नहीं ई कथा आगो राधिका बइले बाई की हेरु आगो ए पाप चरित्र कहे सिकिलो बचाओ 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 ई मा राधिका बइले बाई की हेरु ए पाप चरित्र कहे सिकिलो इटा पाप कथा है ए भल कथा कहि आसी छ होए गोइटा केंता कर पाप होए गो मां परर पिला परर टुकेल के भगवान छाती तले लिखि दे छाती तले लेखा है माता पिता युक्त काले बिही लिखि दै छंती कपाले मोर कपाल देखि दे गो लिखि छी केंता ए दे इतार कपाल ती ओ गुटे नहीं लगबा ना आगो श्री कृष्ण अटंती मान्य भण जान दे गो रस देखो होले करी सेटा निजर भंजा है पिला तोर जन पिता भंजा हटा कुले धरा भंजा हटा चुमादला भंजा हटा सकला भंजा हटा चुला भंजा हटा चुला भंजा माने राम हटा बम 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 ये मातांकर नाम कही नहीं पाउलो जे तू के बड़े सियाने आगो न जानी कौन है मा कही थिबे पुनी चुआलो तुमर भरे कही भी थिबे कहो कहो कही भी देले तुमको बूढ़ी मेहजी के तो लाज रखबार कथा थई आसी बुढ़ी में हजी मते हां धिंगा मुड़ा गो ई धिंगा मुड़ियार गान लोग के पछरे देखो लोग दिसिया सवारी हवे के जदी मते बुढ़ी में हजी बोल देला बोले चले मिस करबी थांगरी होउछे दुई पिला मा मते बुढ़ी में हजी बोल सीधा शास्त्र रे कवि काय बोली लिखली का बोली लिखला रुचु न रुचु खा पिता जानो न जानो पढ़ गीता अच्छा लोग बुढ़ा बुढ़ी हेले भागवत गीता घरे घरे पढुछ होए होए एमा न जानी कौन है गो कहितिवे पुनी हे दूती के गो तो मने में कर विचार केनता भाई खाई सीखी छ देखु छ ओए इटा मी कथा सिखी छी ओए गो मुई हेले कथा खराब कथा कर घर पे बा द्वार पे बा जमीन पे बा बाड़ी पे बा गाड़ी हमर गड़िया जोर छंदा एवं महेश्वर बाबू सम्मान रक्षा करी किछि टंका प्रदान करि छ सेई राधा कृष्ण तांको कोटि परमाय देथांत बोला आनंदे साई बोलो घर के बा द्वार के बा जमीन 4-5 एकड़ छे घर भी सामना होटल पाखे लागी करी छे सुना दुकान गोडे दिते बोबत तार का टेंशन किया खबरदार थिबे भाई खाई हंता कथा कहबरे एक मोर कथा बेले खाली पाड़ पाड़ गंध छी नहीं आगो की दूती मुखे न मारेला जो देखो श्याम ई ब्याह तभी लाजो पड़ी ई ब्याह हबा तभी लाजो है তুমি জানিছ যে আমি গোটে বিবাহিতা স্ত্রী পতিব্রতা নারী आगो फेरी जा बहुजी आज दूती मुखे न मारेला पनारे हे दूती कहू तुई अनीति पनारे हे दूती कहू तुई अनीति मान्य रे बनदा से नंद सुता दूती मुखे न मारेला फेरी जा कहू छिया जा दूती मुखे न मारेला
ନନ୍ଦ ରାଜା ହେବେ ମୋର ମାନ୍ୟରେ ସେ ବଡ଼ ଘାତ ତାଙ୍କ ପିତା ନନ୍ଦ ରାଜା ହେବେ ମୋର ମାନ୍ୟରେ ସେ ବଡ଼ ଘାତ ମାଇ ଭଣଜାର ବିରତି କାହିଁବା ମାଇ ଭଣଜାର ବିରତି କାହିଁବା କୋପେ କହିବେ ତୁ ଚାରୋଳି ଆଜାବ ଦୁର୍ଗୀ ମୁଖେ ନ ମାରେ ଲାଗ ଫେରି ଯା କହୁଛି ଆଗ ଦୁର୍ଗୀ ମୁଖେ ନ ମାରେ ଲାଗ ଇହାଦେ ଗୋଟେ ଚମ୍ପୁ ସରିଯିବା ଦୁଃଖର ବେଲେ ଚମ୍ପୁ ए झगड़ी तुम्हें हेलो हे श्यामो ପତି ଥାଉ ଯିଏ କରେ ଅନ୍ୟ ପତି ନାହିଁ ତାର ଭଲ ଗତି কে পরে মনুষ নে থিলা পরে মনুষ নে করে বড় সতী রজর পতি ଥାଉ ଯେତିରି କରଇ ଅନ୍ୟ ପତି ସଂସାରେ ନାହିଁ ତାର ଭଲ মোর তো ভালো গতি আছে কার হো কি নে হো মোর তিনটা মনুষ তিনটা କରିଛ তিনটা গুটে তিনটা କାଁ ହେଲା ଯେ କରିଛ ମତେ ଟିକେ କହ ଛୁଆ ପିଲା নে হেলা জি ଛୁଆ ପିଲା ହେଲା ଯେ ପରେ ତିନଟା କ୍ଷୀରା ହେଇକର ମରି ଯିବାର ଭାଇ ଖାଇ হে ভগবান প্রভু হে প্রভু নারায়ণ পিলা ছাত নে হেলু মতে হে কিরা গুটে বি হো হয় କିରା ମାଗ ବୋଲବା ନେ মানে বলে বি তো সুখ গো থিবা जे ए मा बुदे बोलबा পুনে বলে বি তো ল্যাঞ্চে মারবা ଏ ଗୌତମ ଋଷିଙ୍କର କଥା ଶୁଣିଛ नहीं हमें नहीं ଗୌତମ ଋଷି ବେଲେ ହନୁମାନଙ୍କର ତାଙ୍କର ଜେଜେ ବାପା জেজে বাবা তাঙ্কর জেজে বাবা আচ্ছা ତାଙ୍କର ପତ୍ନୀ ଥିଲେ ଅହଲ୍ୟା ନାରୀ হলিয়া না রে ଅହଲ୍ୟା ନାରୀ ଏତେ ସୁନ୍ଦର ଦିଶୁଥିଲେ ଯେ ତିନି ବ୍ରହ୍ମାଣ୍ଡରେ ଗୋଟିଏ ସୁନ୍ଦର মুই বি তো জানতা সুন্দরী দিশুতিনি যে আমার ব্লক কে মুই গুটে ফাস ତାର୍ସୁକେ ସୁନ୍ଦରୀ ଅହଲ୍ୟା ନାରୀ ରୂପ ଯୌବନକେ ଦେଖିକରି ସ୍ୱର୍ଗର ଦେବତା ମାନେ ଥରହର ହେଇଯାଉଥିଲେ মোর বি কোন যৌবনকে দেখি দেলে পাগল হি যাউছি আবা ଦିନେ ଇନ୍ଦ୍ର ଚନ୍ଦ୍ର ଏବଂ ସୂର୍ଯ୍ୟ ସହି ନି ପାଇଲେ আচ্ছা ଆଉ ଆସିକରି ଅହଲ୍ୟା ନାରୀ ସଙ୍ଗେ ଛଲନା କରି କରି नहीं ବିରକ୍ତି इधर लगे भी तकर गार सरपंच वार्ड में मोर कथा होतिले जे ତ ଯେତେବେଳେ ଅହଲ୍ୟା ସାଙ୍ଗେ ବିରତି କରିଥିଲି ଗୌତମ ଋଷି ଜାଣିଲା ମାତ୍ରକେ ଅହଲ୍ୟାକେ ଅଭିଶାପ ଦେଲେ ତୁଇ ତ ପର ବିରତି କଲୁ ବିଟପି କଲଙ୍କି ଅସତ୍ୟ ହେଇଗଲୁ ଏଇ ବ୍ରହ୍ମାଣ୍ଡରେ ତୁଇ ଥାଇ କରିକି ନେଇ ଥାଇ କରି କାଇଁ ଲାଭ ତତେ ଆଜି ମୁଇଁ ଅଭିଶାପ ଦଉଛେ ତୁଇ ଯେନ୍ ପର ବିରତି କରିଛୁ ତୁଇ ସବୁଦିନ ପାଇଁ ପାଷାଣ ହେଇଯିବୁ ଗୌତମ ଋଷି ତାଙ୍କର ପତ୍ନୀକେ ଅଭିଶାପ ଦେଇଥିଲେ ବୋଲି କରି ବର୍ଷ ବର୍ଷ ପଥର କରି ରହିଯାଇଥିଲା ଅହଲ୍ୟା ନାରୀ ଇ ପର ବିରତି କରିଥିଲା ବୋଲି କରି মোকে পথর নে ଯିଏ କି ଦଶାନନ ରାବଣ ତାର କୋଟି କଳ୍ପକେ ଆୟୁଷ ଅମର ପର ପାଇଥିଲା ଜ୍ଞାନୀ ଭିତରେ ମହାଜ୍ଞାନୀ ଥିଲା ରାବଣ 18 गन्ना कुमार 13 सतना ନାତି ତାର ହଜାର ହଜାର ସୈନ୍ୟ ବଳ ଥିଲା ତ ସେଇ ପର ସ୍ତ୍ରୀ ପର ଯୁବତୀକି ଆଣିକରି ଅପହରଣ କରିଥିବା କେତେ ଭଗବାନ ସହଜ ନିଜେ ମର୍ଯ୍ୟାଦା ପୁରୁଷ ରାମଚନ୍ଦ୍ର ସୀତା ମାତାକେ ଚୋରି କରିଥିଲେ ବୋଲି କରି ଅଧା ବୟସରେ ତାକେ ମୃତ୍ୟୁଦଣ୍ଡ ଦେଲେ ଇ ପର ବିରତି କରି କରି କିଏ ମତେ ତରିছে ମତେ ଟିକେ କହ তোরিছে তা হাজার হাজার লোক জিউছ আগ পতি থাউ যিয়ে করে অন্য পতি নাহি তার ভাল গতি সখা সিঁদুরকু কলঙ্ক লাগিব সখা সিঁদুরকু কলঙ্ক লাগিব ন সহিবে সেই ধর্ম রাজা দুটি মুখে ন মারে লাজ আগ ফেরি যা কহিয়া যা দুটি মুখে ন মারে লাজ আরে সে ডালে বসিছিলে ছুয়া ছাড়ি সে ডালে বসিছিলে ছুয়া ছাড়ি ছুয়া উড়ি গল মোহন সুন্দর ছুয়াটির নাম মোহন সুন্দর শাড়িটি
রাম কস্তুরী রে সে ডালে বসিছিলে ছোয়া শাড়ি সে ডালে বসিছিলে ছোয়া শাড়ি যদি সে পিলা যদি মতে মন পছন্দ করেছে পিলাকে গোটে কথা কহে ଏ କଥା କହେ পচা ইটা সটা পটা ঘর বনাই থা তাহাকি আর পরর দ্রব্য আস নাই কর আস কর নিজের বাহে ପଚା ଇଟା ସଟା ପଟା ଘର ବନେଇଛ ତାହାକେ ପର ଦ୍ରବ୍ୟ ଆଶା ନେଇ କର କରିଛ ନିଜର ବାହାକେ ଆଚ୍ଛା ବାହା ମାନିଲେ ଯେ ଖାଇବା নাই নাই মোর ভাই চাকরি করুছি যে মুই বসি তিসি যে মতে খাবা কেতে দউছি না মুই কেন যে কাম করবি বলি করে গোটে ভাই যদি ভাববা বলে সে ভাই কেতে দিন তক তোমাকে খাবা কে দেবা নিজে যদি খটব নিজর বাহাকে যদি মজবুত করবা বলে তোমাকে খাওয়া কে মিলবা সে পিলা যদি তমকু নে পঠে করে নিজে আসিলে কেনতা হইতে ମକେ କହିଲା ନା ଗୋ ପିଲାର କିଏ ଅଛେ ଯେ ওই খাই মছা পেটে মারি দেতি যে हटाई करे हटाई जाताई সে পিলাকে কহব তোমার মাই ঘরে নিজে পঠাইছন আর তোমার মাই ঘরে 4টা দিগরে 16টা তালা দেইছন मारी छन मारी আর 2-3টা যোগওয়াল 8টা যোগওয়াল মতে জগি করে রহিছে সে পিলা যদি স্বয়ং নারায়ণ হইতিবে বলে মোর ঘর কি আসবে আর দেখমা সে পিলা কেনতা দিছন ତମେ ନେଇ ଯାଅ নাই जे चाहतिले भी बोली तो छाड़ो नहीं बोलते यार के जे नहीं जो से पिला है बा পিলাস जे ई जणे लोक बाकी 8-10 लोग बुढ़ा से धरी कर बोले एतना টুকেন দেখিয়াছ ନଡ଼ିଆ ନଡ଼ିଆ ଗୋ ଦେଖୁଛ ଇ କଥା ଲାଗି ମୋର କଥା ବେଲେ ଖାଲି ଗନ୍ଧି ଯାଉଛି ଯା କଥା କହିବି ଯା କଥା କହିବି সে পিলাকে কহব সে পিলা নিজে আম ঘরকু আসবে ତମେ ନେଇ ଯାଅ না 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 ইমা ই দুতিকা বইলে যাଉଛି মুহি ইওবালা চনি মানিল নাহি গো মোবাইল চনি মানিল নাহি আগে শুনি রাধিকা ন দিলে উত্তর ই গলা বাটে তবে মারুহা পরমা ঘিচিবে বুড়া হোনা পরশরমলি সরকার গড়িয়া জোর ভরকা মুই বলে খালি ঘর সে চৌথা মুই বলে খালি ঘর